भली ना है। तन्ने सारा बेरा है। ए, और तू बता दे सबने। सारे गांव में ढिंढोरा पिट्या। मेरा हाथ नहीं लगा, देख। जब तन्ने मैं रखूंगी, तेरा सिर फोड़ दूंगी, समझ गई? वो देख ले, मेरी औरत की मैं भी मान जा। बुआ, चुप रह ना। तू ना आ इसमें, जो इतना जोर पड़न लाग रहा है तेरा, पानी तो प्याया है। अरे, खोल ले। ये फ्रिज का कौन ताला लगाण लग गया? के बात होगी? अर कद लागण लग गए फ्रिजा के ताले? हे भगवान, ये घास कित तै आ गई इसमें? सुनीता, से के काम पाऊंगे ये अनपढ़ किते की। ए! के हो गया? क्यों चिल्लाण लाग रही है? या घास कित तै आई? गां ती पानी पिया इसमें? हाँ। तो मेरी बुआ, यो गां डांगरां ने पानी पियाण का कोन्या हो। तो फिर के बात होगी? पानी तो प्याया है, जहर थोड़ी मिलाया इसमें। खेल सै या। अब जोर दिखे है। तो फिर पानी प्या दिया तो के रांद कटगी? एक बार देखिए इसकी हालत, सवेरे ताजा पानी भरा था, कितना भुंडा लाग रहा है, जब बाहर का भी कोई देखेगा तो। फिर बाहर के क्यों देखेंगे? मैं इब काढ दूंगी ना, के बात होगी? किस तरह काढ देगी? पानी तो गंदा हो गया। फिर दोबारा भर देंगे फिर। तेरे में कॉमन सेंस कोनी के थोड़ा बहुत? अच्छा, तेरे में है इतना पानी कित तै ल्यावै बेबे? और वो बाहर न जोहड़ कानी गेट खुलवा राख्या है, जोहड़ में भी ले जा सकै है। मेरे पे कोन जाऊं जोहड़ पे। क्यों? लिकड़ती कोन्या, 1 घंटा में लिकड़ै, बता मैं क्यों लेके जाऊं? फिर घर में ही जोहड़ रह आयो। यो जोहड़ कोन्या, स्विमिंग पूल बना राख्या, कोई नहा ले इसमें। तू नहावै इसमें, जो इतना जोर पड़न लाग रहा तेरा, पानी तो प्याया है। नहाऊं कोन्या तो इसने गंदा राखूं? बाहर तै कोई आवे जावे, वो देखे, कितना गंदा लागे, तन्ने बेरा है? ऐसा के कर रखा है? दो तार घास के तो पड़े हैं इसमें। लोग इस स्विमिंग पूल के कारण आवैं अपने घर ने लगभग तो देखण ने। गांव में किसे के घर में स्विमिंग पूल कोन्या, समझ गई? मेरे गैल माथा तो मार आज आखिरी कर दी तेरी गलती। चाहिए कोन्या। तेरा ये दो तार घास के दिख इसके बहाने लड़न पहले ये ठा ले इसमें तै और दोबारा ना कर दिए गलती। ना कर दिए। 24 घंटा गैल गैल मंडराई जागी, एक गलती पर सौ सुना के जाओगी। बता यो, दो तारे तो पड़े हैं, ये जहर मिला दिया इसमें, पहले ना पानी गंदा पड़ा है यो। ये सारे मैसेज इकट्ठे हो जाएंगे, ये डिलीट करने पड़ेंगे। के देखण लग रहे हो फोन में? इस फोन तै भी बाहर लिकड़ लिया करो, इस तै भी बाहर कोई दुनिया है। अरे, ये मेरे मैसेज इकट्ठे हो रहे थे, ग्रुप पे इतने हो रहे हैं इसमें फोन में। एक बात बताओ, मैं इस घर की बहू कोन्या के? इस घर पर मेरा कोई हक कोन्या के? तो तन्ने कौन छोरी बतावै है, बहू है? वो थारी भाभी, हुक्म चलाई जा 24 घंटा। इब के कर दिया तन्ने? इब के कर दिया? यो अपना यो पुल बना रखा के स्विमिंग पूल है, इसमें मन्ने वो गां ती पानी प्या दिया। छो मारी थी खामखा, पानी तो प्याया है। फिर गां पानी प्याण ती है वो? तो नहाण ती है वो। तो कौन नहावै इसमें? नहांदा क्यों ना, मैं नहा लूं, भाई नहा ले। फिर खामखा भरया रहवै है, पानी तो पिया उसमें। कौन सा मन्ने जहर थोड़ी मिलाया था, अक जहर मिला दिया, इब यो यूज ना होगा पानी। इब ये सारा खाली करना पड़ेगा। खाली क्यों करना पड़ेगा? जब नहाया जाएगा और न्यू नहाया जाएगा। नहाया जाओगा। एक गलती पर सौ बात सुना के चली जा है। मेरे पर ऑर्डर मारने की कोई जरूरत ना है, बड्डी है तो बड्डी की तरह रहेगी। तो फिर इतनी बड़ी बात भी ना हुई, ठीक है, बड्डी है तेरे तै। तो हर बात तो सुना भी दे। या कौन सी गलती कर दी मन्ने? न्यू कह जोहड़ पर ले जा, मैं लेके जाऊंगी जोहड़ पर डांगरां ने। फिर मन्ने कह देंदी, मैं ले जांदा, इसमें प्याना जरूरी था के? पे थमने ना दिखता अपना आप तै, अक डांगरां तै पानी प्याया करें, ना प्या के लाओगी तो आड़े प्याऊंगी। ठीक सै, मेरे तै गलती होगी, आगे मैं ध्यान रख लूंगा, मैं खुद प्या लिया करूंगा। गलती मेरे पे होगी ना, मैंने डांगरां तै पानी प्या दिया, जो तिसाए मरते आड़ै खुट्टा तुड़वाऊं ना, जब अच्छी बात रहवै। तो खुट्टा क्यों पड़ाण दे तू? बाल्टी भर के भी धर सके थी, अक इसमें प्याना जरूरी था? मैंने तो डांगरां तै पानी प्याया है, तो भी यो पानी भुंडा हो गया। अर वा काल परसों आड़ै लत्ते धोवै थी जब, जब भुंडा ना होया के? वा तो किमे भी करो इसमें, चाहे नहाओ, चाहे कपड़े धो, चाहे बर्तन मांजो, चाहे किमे भी करो। तो परसों यो आधा हो रहा था, ठीक है, काल ठूठी आई है जब यो भरया था दो। फिर ये भी भर दियो फिर दोबारा। मेरे तै सुनाण की कोई जरूरत ना है। ठीक सै, पर इसे ओले ओले काम ना करया कर। करण तै मन्ने कौन सा ओला काम कर दिया? तो करण तै सोए काम कर दी तो भी थमने ओले लागे हैं। एक बात सै भाई, लुगाई ने समझाना, रूट रेल में बिठाना बराबर है। तो मत समझाओ ना फिर। तो मैं उठ के चला जाऊंगा आड़े तै। उठ के चले जा, मैं चली जाऊंगी ना। न्यू कह दे मेरे ते मत कहा करे। सही है, मेरे ते ना कहा कर, उससे की गैल टक्कर मार लिया कर जो तन्ने कहनी है। इब की बार मेरे ते कह देना, सर ना फोड़ दूंगी, बता दी है। बतेरी होली जिठानी आली। हर बार बकवास कोना सुनूं मैं। कर लिए तन्ने जो करना है, मेरी गैल माथा ना करे मारे। सारा दिन ताश पीटे जाओ, किमे घर का भी ध्यान है थारे? के हो गया इबे? के हो गया? दोनों जनी लड़न ला रही थी, उसकी चोटी उसका हाथ में, उसकी हाथ में। फिर मैं के कहूँ, फांसी तोड़ूंगा उनने? अच्छा, सुना भी कोनी, बैठक में बैठा रह। तो बहुआं ने के कहूँगा मैं? कह दे दाऊ, आए क्यां तै लड़ो हो? तेरा जबान कोनी कटी? मैं सत्संग में जा रही थी, लिकड़ के जा रही थी मैं तो। तो मेरा अच्छा कोन लागे कहना, तू कह दिया कर। वो पानी प्या दिया हुआ सुनीता ने गां तै। बुला ले, समझा कुंड में। न्यू बोली क्यों प्याया? तो बुला ले एक बार सुनीता ने। ए सुनीता। क्यां तै बेटी छोटी छोटी बातां पर लड़ो थी, के बात होगी? मन्ने क्यां की लड़ाई कर ली माँ? लड़ो थी दोनों जणी। फिर मेरी गलती थोड़ी थी, पाणी तो प्याया था मन्ने, इस बात पर सुणा दी मेरे ती दो चार। पाणी प्या दिया तो के हो गया बेटी, पाणी पीण का तो कोनी था, डांगरां का तो। प्या दिया माँ, गलती होगी फिर। तो बस। कहण लाग री, गलती मानण लाग री, सारी बार का कलेश अच्छा है? आ, वो ही भाषण दे के चला जा है, मैं के पत्थर की बण रही हूँ? आई तू मेरे आगे जवाब देण लाग रही, फिर नू तो देख ले, तेरे ते बड़ी अच्छी कहवै तन्नै। अरे या के देखेगी, इसने कदे देखे इनके घर इसे इसे कुंडे? तो के हो गया इबे? क्यों तेल काढ़ेगी बहू का? कती ए शर्म ए कोनी आवै जमा भी। तन्नै बेरा कितना हांगा लागे साफ कर देणी, दोनों छोरे लागे रहे हैं। तो माँ, इसमें मन्ने के कूड़ा थोड़ी गेरा है। कूड़ा निरा घास पड़्या, जाके देख। तो घास मन्ने काट दिया फिर। और भी दिखाऊं जाके, और भी दिखाऊं? तो या बात प्यार ते भी तो कह सके थी, खाण नै हो रही है नुए। कह कोनी सके नुए, बेटा ध्यान रखे। सारा सानी का मुंह भरया था गां का, सारा सानी सानी कर राखी सै उसमें। गां का। अच्छे काम कर दियो तो भी मन्ने सुणा द्यो हो, बुरे काम कर दियो तो भी मन्ने सुणा द्यो हो। तो पड़ोसियां नै थोड़ी जाऊंगी सुनाण। जाए कर ले काम, या तो नुए करी जाए भैं भैं, इसकी तो आदत खराब हो रही है। ढंग से काम कर लिया करो। उसने तो ना कही कि तू क्यों लड़न लाग रही है, हाँ। तू सुणा के आई उसने? कहूँ उसने भी, वा के बड़े बाप की सै, ना कहूंगी उसने। बड़े बाप की है जब ये तो ना कहते। हाँ, ना कहते। वा करती कोनी उल्टे काम, करण जोगे। हाँ, सारे उल्टे काम। सुणन जोगी छोड़ा कोनी वा। इब के रह गया फिर बाकी? अक और कसर है किमे? बाकी रह गया, नू पार पड़दी ए ना दिखदी मन्ने इनकी दोनों की। अच्छा, तेरी पार पड़दी दिखे है, मेरी माँ का आगे के काम करे दी तू? अच्छा। अच्छा के होती? तम गेरा करदे गोबर, अर तम जाया करदे इतनी रोटी लेके खेत में। बस। अर चाकी पीस्या करदे, हम तो पिसवा ले नहीं बालिया पे। वो टेम और था, ये टेम और था। और तो फिर नू क्यों कहवै है? इनका आगे और जबान मारण लाग जाएगा। ये तड़कै ए मन्ने कहण लाग जाएंगी। कितने फांसी ना तोड़ते। एक बात बताऊं, ये बहू खड़ी हो ना धोरै, तो मन्ने किमे नहीं कह देगा। मन्ने बुलाई है, तू ही शिकायत करे। बुलाई सै। और चढ़ा दे तेरी बुआ ने। ये मंदिर में जा ना, नरी चुगली करण जा तू। हाँ, जाऊं हूँ करण। हाँ, किमे सीखण तो जानती कोनी। ना। हाँ, ना री बकवास। तेरे बरगे पंचायती हो जाए तो दो चार हो गए फैसले कर खाए। जा बेटा, तू क्यों खड़ी है? या तो नोए भौंकी जागी। भौंकी जागी। आराम से समझाने का तरीका है। अरे बालक ने एक बार कह दी ठीक से, कोई बात नहीं बेटा। सुने जगह दूनी तौलिया डालेगा। काना का न्यू कोनी, उनने कह दे, धमका दे। आए तो हम क्यों लिकड़न और ये ढूंढ में कह। मैं तो कोनी कहूँ, बोल। मैं तो कोनी कहूँ। ऐसी बात करे है। ना कहवे, थोड़े दिन में खाट बाहर मारेंगी तेरी, ना कहोगा तो। मार देंगे। देश आपे बेरा लाग जाएगा। सुन गी, बालक तो वो कहंदे अच्छे लागे, मैं अच्छा लागूंगा के? कहते हैं सुसरा और गेली पड़ लिया। तरीका हो धमकान का, कहते बेटा क्यों लड़ो हो? तो कह तो दी बे। कह तो दी। अगली ने कह दी कोनी गलती करूं। ठीक सै। यो खुलता कोना फ्रिज? अरे लॉक लाग रहा, चाबी धरी हुई है। ये रही, खोल ले। यो फ्रिज का कौन ताला लगाण लाग गया? के बात होगी? अर कद लागण लाग गया फ्रिजा के ताले? क्या तो पर हाँ, थारे घर में कुछ भी हो सका है। थारा घर में कुछ भी हो सका मतलब? हाँ, पढ़े लिखे हो सारे जने, जब तो सारे काम सही हो हैं। इब दो चार पढ़े लिखे, दो चार अनपढ़, तो वही बात है, कदे काम सुधरेगा और कदे काम बिगड़ेगा। लिमिट में रह के बात करे कर, कई बार बता ली है। किस तक होया बात, अगर लिमिट में रह के बात करूं? जब मैं लिमिट में रहण लाग गई ना, तो बस पूछो ना उरे हिसाब। वो स्विमिंग पूल भरया था पाणी का, कल तो पाणी आया ना था, आज आया तो फुल भर दिया। थारी भाभी जी ने उसमें डांगर प्या दिए, वो कर दिया सारा मलियामेट पाणी। यो ही ज्ञान सै बस उसने। तो साफ हो जाएगा पानी दोबारा। अब उसने जोड़ समझे बैठे हो, उसने बताओ स्विमिंग पूल हो के है, किस खातर हो घर में? तो क्या बिजली पड़गी, साफ हो जाएगा। छोटी छोटी बात लड़ाई मचाओगी ये बे। रोज हो मैं जब तो लड़ाई ये माचेगी, 12-6 महीने में एक बार गलती हो जा तो कौन माचा करे लड़ाई, रोज का काम हो गया। तू इतनी ज्ञानी क्यों पाका है? ज्ञानी भी क्यों ना पाकू? अरे एक बात बताओ, मैंने नू कह रखी इस फ्रिज ने धर दो ठा के, इसका कोई काम कोनी, इस फ्रिज ने यूज कर लियो। परा हटो एक बार। के धर रखे इसमें? थैली, ये लो, मोटरसाइकिल का सामान, यो लक्षण है थारे घर क्यां ने। इसमें बिजली ज्यादा लग गया, वो बिजली कम खावा है। तो? यानी ना बना। फिर यो कचरा पत्थर बना दे, आगे इसमें कूड़ा करकट धर दे। तेरे हाथ कोन टूट रहे, इन्हें ठा के और किधर धर दे, हाथ टूट रहे हैं। यो उल्टा भी घल सका है ना बॉक्स में, वापस पैक हो सका है ना, पर नहीं। कोई बात ना, वो थारे लक्षण देख के पैक कोनी कर रहे। थारे मेरे कोन्या, थारे घर क्यां के। और स्पेशली लक्षण खराब हो रहे सुनीता के, उसका एडमिशन करवाओ किते। तो इन बातों तो छोड़ दे, ठीक सै, एडमिशन करा दे। मेरी बात सुनो, मेरे से फालतू बात करने की जरूरत ना है। मन्ने थारे ते बात इस खातर बताई थी, जाके उनने समझाओगे। और मैंने जिस दिन गाम में आए ना, उस दिन कह दी थी, अब मेरी गाम में पार पड़ा कोन्या, पर ना, तन्ने धक्का करा मेरी गैल्या। एक बात हूँ, एक तो बात करना तरीका सीख लिया आदमी किस तरह सीख लिया मैंने तरीका। आंगली नू कर ए जी ओ जी ना, उड़ा जाके लगाऊंगी शहर में। उड़ा तक कपड़े पैक करो और चलो, कोनी रहना मन्ने उरे। मैं उड़ा सर्कस दिखाने कोन जाना। क्या का? कपड़े पैक। तै तो पहले बताई थी, ज्वाइंट फैमिली है, रहना पड़ेगा उसमें। ठीक है, शुरू में नाट गया था, कदे चक्कर में शहर। फिर क्यों ले गए शुरू में शहर में? क्यां तै ले गए? घरक्यां ने कही थी, साल 6 महीने तो कोई बात ना, मैं बात कर लूंगी घरक्यां तै, पर मैं कोनी रहूं रे। जब घरके दूर था, ठीक सै। के बात की, मैं और चक्कर चाल रहा है के शहर में तेरा? फालतू बात नहीं। फालतू बात क्यों ना? बात या है, जब भी लेके जाना पसंद कोन करता। तो ऐश करने 1 घंटा हो गया आज। जी लिकड़ा काम कर दिया साला का। मैं कोनी रहूं रे, कह दी बस। कोनी रहवै, तेरा बाप भी रहवै खड़ा है, ना रहवै। काम कर दिया, जी लिकड़ा है। छोटी छोटी बातां पर लड़ाई मचा जा, पाड़ के धर देंगे कौन बना। ए, के मिल गया चुगली चाटे लगा के? अक यो ही काम है तने? तेरा मकसद यो ही था अक किसे तरियां तू मेरे पे हाथ उठवावे और वो तने उठवा दिया बस। मैंने क्या मेरी भी बात सुन ले कान खोल के। इब इस घर में सिर्फ तू ही रहेगी, चाहे तू कूड़ा बिखेरिए, चाहे गंद राखिए, चाहे किम्मे करिए, कोई कोन तने रोकणिया टोकणिया। मैं घर तै काढूंगी तने। और कौन काढे है? क्यों पंगे मोल लिया करे? मैंने तेरा के बिगाड़ रख्या है? हाथ धो के पाछे पड़ रही तू मेरे। मेरा कुछ ना बिगाड़ रख्या, पर तेरी हरकतां की वजह तै मन्ने बोलना पड़ा है। और मैं बोलूं जब ही ना भुंडी लागू हूँ। क्यों? तेरे पे अपनी हरकत सुधरे कोन्या। तो मन्ने के कर दिया हरकत ने? तन्ने रहण का सूर ए कोन्या। तन्ने है ना सूर? तो मन्ने है तो कम तै कम मेरे तै तो सीख ले। तो मन्ने एक बात बता, तू अपना हिसाब तै रहेगी और मैं अपना हिसाब तै रहूंगी। तेरे मैं बिक ना रही, ठीक है? जो तेरे मन में आवै वो ही तू सुना के चली जागी। मोल कोन ले राखी मैंने तू, ना मैं नू कह रही तू बिक रही है, पर रहना तो एक के जगह है मजबूरी में। तो ये चुगली चाटे, दुत्ते बेड़े ये करने छोड़ दे। कदे सासू धोरै, कदे जेठ धोरै, कदे अपना लोग धोरै। शर्म ना आती थोड़ी बहुत? मैंने क्यां की चुगली लगा दी? चुगली लगा दी। ले कौन है माँ पे? क्या बात कहवै थी? तेरी फैलाईडी बात है और उरे दीवारां के कान लाग रहे। के बात कर ले, ठीक है? बड्डी तो बड्डी की जगह पर रह। बड्डी है तो बड्डी की जगह रह। कोशिश मत ना कर। काम तो तन्ने इसे कर रखे हैं मैं तेरे। कौन से क्या काम कर दिए? कौन से अच्छे काम कर रखे हैं? फालतू बोलण लाग। कौन से अच्छे कर दिए? रहण का लक्षण सीख ले, जब ये मेरे घर पर पड़ेगी। तो तू रह ले ना फिर। कि तू बता के मैं तेरी पैड़ी चालूं। चैन पाओगी, चल जाएगी तो। ना, मन्ने कोन चालना। बड़ाई ले लेगी लोगां पे। तू ही ले ले या बड़ाई के झंडे, तेरे सर पर बंधे रहवैं। आप तो कराया जाणा, खुद ने तो सूर सै औरां नै सिखाओगी आ। बेरा ना के करैं सारे घर के। राम राम। राम राम बेबे, ठीक सै? हाँ, मैं ठीक सूं, आप ठीक हो? हाँ, बढ़िया बेबे। घर कुणबा? सारे ठीक सैं भाई जम्मा। आए, फोन कर दे, सोरन गाड़ी लेके भेज दूं। आई है पैदल पैदल इतनी दूर से। अरे, के बात होगी तो, आड़े सी तो उतरी सूं, के घणी दूर थोड़ी उतरी, ऑटो ले आई थी। ए बेबे, गर्मी घणी पड़े है। वो तो ठीक सै भाई, फिर ये बालक ड्यूटी पे जा रहे होंगे, मैंने सोची। आ जा तो, आ जा, कोई बात नहीं। ठीक सै भाई, चल। माँ, क्यों बावली हो रही है? क्या करूं बेटा, इसकी आदत जा। आदत तो चली जाए, बालक रह रहा, कुंगर हो रहा। सुहाण कोन्या। क्यों? तेरे बन्नो बता बुआ होना है। जो सुकून माँ की गोद में आवा है ना, वो और किसी की गोद में ना आता। बन रहा है स्याणा। सुकून तो खूब आ जा। शुरू में ब्याह जब लिकड़्या ना करता कमरा तै, ये भी साला बुड़के मारा टाइट में। जब लिकड़ा बाहर, जब माँ की गोद में सुकून मिला तने, जब कड़ै गई थी माँ। ये इधर उधर की बात छोड़ दे, ये घर पे ध्यान दे ले भाई। ना। ये घर पड़वाऊंगी। तू चला रहा है बुआ। हाँ बेटा। आ गई बुआ। आ गई। बुआ, राम राम। खुश रहो। अरे तेरी बुआ ने बैठण दे पार्क में। राम राम भाभी। बुआ भी कसूती है भाई। ओके। बढ़िया। मैं नू सोच रहा था, ले कोथली देण जाऊंगा बुआ की। अरे बुआ ने सोची, अड़ा वो खर्चा बढ़ा ले, तू ही चल। बुआ। तीजा का त्योहार का साल हो गए बेटा गाम का देखे। तो फोन कर दिया बुआ, गाड़ी क्या तले रखी, तेरे खातर ले रखी। बैठ जाओ ना। मैं नू सोची तू ड्यूटी पे जा रहा है। ड्यूटी एक दिन टाल कर दिया, बैठ जा बाबू, ये बार सिंहासन आ गए। ले भाई, तू बैठ जा, मैं बैठ जा, बुआ बैठ जा। बैठ जा। अरे बेबे। हाँ। शाम ना आगी, नू पड़े रहे, हाड़ देखियो, सबसे ज्यादा। जो मैं सुथरा लगा दिया भाई, बगीचा तो है। हाँ, बेबे। भाई, नकली है, लगा के मन तो। यो अंग्रेजी घास ही मोटे काम है, मन कहीं देसी ला ले। हाँ, वो तो कोनी। और खुश रहो बेटा सदा। ठीक सै? हाँ, ठीक सो, तम ठीक सो बेटा? हाँ, ठीक सै बुआ। और भाई, किसी की चाल ड्यूटी डाटी? ड्यूटी बढ़िया है बुआ, एकदम। अच्छा। अरे ओ मोटा। इसका मार देख। बुआ घेवर कौन लाएगी? मैं ले आऊंगी, तम ले आओगे घेवर। बुआ जी। और कम ना देना चाहिए। रहण दे, चाह मैं आप बना लेऊंगी। जम्मा बनाने लाग रही रे। कोई ना बेटी, कोई सी बना ले। एक जनी बना ले, जाके ने भाभी तम भी लड़न लागी। तो बुआ के तौर तरीके मेरा है, ना बना के जाएगी ना, तो इसकी मोर भी तो लागेगी ऊपर। एक बड्डी बहू बना के लाई। मैं तो बुआ की नू देख लिया कर, कोई बाहर भीतर का भी आ रहा हो जाता। अरे ओ, अरे रुक जा ना, मरवा चप्पल है। तमाशा बना रहा है, नू कौन बैठा है? मेरे तै किमे कहण की जरूरत ना है। या है बेसुरी, इसने नू ना बेरा बुआ कितनी साफ सफाई रखे है। माँ बाबू की चाह बनाओ जो तुम्हें कुछ कहती है कोन्या। और तू घणी सुथरी है ना, तो बना ले सुथरी सी चाह। हाँ, तो लाऊंगी बना के। फिर लिया जा। अरे वो भी बुआ तेरे हाथ की पीवे भी कोन्या। भाई, यो रोजे का सांग सै के यो मन्ने देख के लड़े है। अपनी लिमिट में। बकवास करण लाग रही। बकवास करण लाग रही तू। ए सुनीता, तू चुप हो जा। ना, ना, या कहते था मैं। दादी है या, तो क्यां तै चुप हो जाएगी? चल तू भी। यो भी ओ। लग रहा है। ओए, चल। ए, चल, दो घूंट चाह ढंग की बना ले, पहले कलेश कर दी अरे घर में। बर्फ बेचणी ढलकण लाग जाए 2 मिनट में। हट। अरे धमका के कोनी राख सकूं इनने? के धमकाऊं बुआ, शर्म भाज रही, डोड हो रही है। बेबे के समझावां, न्यू बताओ ने, कितनी बार समझाओ आदमी? कि मैं तो धर द्या, जब ये फोन आले, माँ, तलवार तै नाड़ काट दी म्हारी। पागल कर रखी मैं। छोटी छोटी बात तन देखी देखी, किम बात थी बता, हैं? रामायण बना दे हैं। एक बना ल्यावैं अर कोई सी बना ल्यावैं अर। लड़न लड़न की है, चाहे कोई सी ना बना के ल्यावैं अर। बेबे पहले तो सिर पे बिठा ली, इब ए काबू की कोनी रही। एक दूसरे ने देख के नू भूले, जन तो कुत्ता बिल्ली ने देखी। फिर या बडली तो शहर में रहा करदी, इसके के में बुआ दूर था ना जब राख ली, ये लवा के लवा पोस्टिंग है, ये भी कह है तो चाल शहर में रवांगे। ये मन्ने बेरा ना फिर परिवार में पाटत पड़ जाएगी, भाई एकली कत्ती करेगी काम और क्यों करेगी? ना भाई, एक बता भाभी, तू तेरा भी कहना कोनी मानदी के? किसे कोनी मानना। बड़े छोटे कोई शर्म नहीं। मानना तो क्यों कोनी माँ? मैं इसका आगे बीन बजाई, बोले कुड़का क्या गा रहा है, इनका कोई असर कोनी। माँ, एक बात असर तो खूब हो जा, तू भी किते तो कोनी। नसड़ा ठाओ साटा, दो दो मारा कड़ में, जो सी बताना हुआ है। अरे कोई काम की बात कर लो, छोड़ो ना मेरे यार। साटे तो मार दूंगी ननद, तड़का जेल में भी मैं पाऊंगी। आजकल यो भी काम हो रहा सै। मिनट में थाने में खड़ी हो जा जाके। इतने ना कोई फांसी तुड़वाओ माँ। हाँ, ना रहन दे, रहन दे, चुप हो जा, कोई दुख सुख की और बतला ले। आंधी लेक्चर देण लागी। और देख लेगी थारी बाण, 10 दिन रहोगी तो। ये बात हुई थे भी न रह जाओ। आधा घंटा में देख लिया इसने इतना बढ़िया नाटक। मैं तो न्यू आई थी, माँ तीजा त्योहार सै, और वहाँ के करें, कोथली काथली जा आऊंगी और राखी भी बांध आऊंगी। दो दो खामखा क्यों खर्चे करवाए इनके? ठीक सै ननद, बढ़िया करे। खर्चा की तो कोई बात नहीं, बढ़िया करा तू आगी तो, ना बालक भेजने पड़े। ना भाई, मैं ना मन करा था, कई दिन हो गए, छोरी छापरी आ रही हुई। आई, रुक जाइए दो चार दिन, कदे सवेरे ठा के बैग फिर खड़ी हो जा। ना भाई, तीजा तक रुकूंगी। हाँ, रुक जाए दो चार दिन। ठीक सै बेटा। क्या करे, इसकी तो छुट्टी कोनी थी। अर वो खेत में बोले, मेरा पाणी का वार सै। अर यो किते जाण जोगा सा ही कोनी, चक्कर आके पड़ ज्या सै। चोखा तरी तू कोथली तो तैयार धरी सै बंधी। कोई बात नहीं। मान रहे हैं ना, क्या गलत कोनी भाई। सुन। ठीक सै। माँ ने कलो सारी बात। आजा बुआ, छोड़। ठीक सै। चल तू पहले रोटी राटी ले ले, आजा। ठीक सै। बेटी, बड्डी सै वा तेरे तै, एक आधी बात कहवै ना, सुन लिया कर। बुआ, हिसाब की बात कहवै ना तो सुन लियूं, ये बेहिसाब की बात थोड़ी न सुनी जा है, या तो 24 घंटा और ये राखै है, 1 मिनट भी ना जीण दे। इब कोई बात थोड़ी थी, तम आए जब मन्ने नू कही थी, "ले मैं बना के ल्याऊं चा।" जाण दे, वा बना ल्यावै अर। क्यों? बना के को ल्यावै अर, फिर मन्ने बनानी पड़ै अर, बस थारा गए मुंह पर कह के चली गई कि मैं चा बना के ल्याऊं। ए बेटी, मेरी बात सुन, घर में है ना कलेश अच्छा कोनी हुंदा। सारी बार तम यूं करो। सारा काम मैं करूँ, किमे भी तो काम का हाथ लगाती कोन्या। ठीक है, चौधर के फार्म भरने हैं इसने बस, और किमे कोन्या। तन्ने ना बेरा बुआ, मन्ने बेरा है कि कितना पानी में है या, भली ना है। तन्ने सारा बेरा है। ए, और तू बता दे सबने। सारे गांव में ढिंढोरा पिट्या। मेरा हाथ नहीं लगा। रुक जा, तन्ने मैं रखूंगी, तेरा सिर फोड़ दूंगी, समझ गई? वो देख ले, मेरी औरत की मैं भी मान जा। बुआ, चुप रह ना, तन्ने ना बेरा, कई दिन हो गए इसने। मैं बर्दाश्त कर ला। हाँ, तो मैं भी बर्दाश्त कर ला। मान जा। तू बता दे। तू भी ना बोले, इतना। तू भी ना बोले। कई दिन हो गए। कौन माने? छोड़ दे माँ। सुनीता, मैं छोड़ दूँ। मैं बुराई करी थी। मैं क्यों की थी जाके की मैं? करी थी तेरी बुराई। देख ले, सब क्यों? छोड़ दे। मेरा प्यार क्यों करे तने बुआ के? मन्ने आपका जवाब दे, मेरा लाग रही पे मेरा बात करी, मेरा बुआ। छोड़ दे। मन्ने बुआ के बात करी। बुआ। हाँ, मैंने कुछ कही तेरा आगे। ना, मैं अच्छा, मैं बहरी हूँ, सुनता कोनी। मेरा जान छुटवा दे। बस बेटी, मन प्रिया। जी करे ना करे, तो तने क्यों करे? भाई। बात का जवाब दे दे बस मन्ने। मन्ने बुआ, मन्ने इस पे एक बात का जवाब मांगना, जब मैं बुआ गई, इसका कोई जिक्र ना करूँ थी, तो ये क्यों करे? छोड़ मेरा। अकबर, भूत आ गया। शर्म मैं बताऊंगी आज। बताओगी तुम। मन्ने थोड़ी जिक्र करा था, या बुआ ही मेरे को समझाने लग रही थी। हाँ, जरा बोले, हाथ देगी नहीं खाना है। बेशरम देगी। तू बेशरम है। मान जा। मान जा। मान जा। मान जा। लखन है। मन्ने की कर दिया, इसने कह दो ना फिर। मैं 17 बनू बता ले, तेरे तो बड्डी है। अरे क्यों मारा इसका, इसका खोटे कोनी। भाई। सारा खोटे इसका है। सुन लेगा। या मेरे तै कोनी किमे कहूँ थी, मैं इसने पूछूं थी। झूठ मत बोल बस तू, मैंने अपने काना सुनी है। बेटी, मैं इसने न्यू कहूँ थी, बड़ी सै तो के बात होगी, दो बात कदे सुन लिया कर। तेरी बुराई करेगी। कौन सी चौधर के फार्म भर दिए मैंने? बस भाभी भी इतनी ऊंची क्यों बोल रहा है? बस बेटा, तू भी आई। समझा ले, इसने लिमिट में रह लेगी। माँ, तै एक झाड़ू लेके दोनों टेक दिया तो सही हो जाएगा। क्या करूं बेटा, मेरा तो हाथ भी तोड़ दिया। बगा की मारी मैं तो, तम भी गला। आए, यो घर सक दंगल है। दंगल है ननद, ये दंगल तो कोनी, जंगल बन गया साला। के करा? वैसे जानवर। इनका बस की कोनी है लुगाई। के फिर तू उनको मारा क्यों भाई? इसकी लल्लो बस की कोन्या, जबान ने डाटती कोन्या। तू चुप होगी के बे? ये बात ना बोलती ना। बेटा कोन्या। चुप हो जाए। 1 घंटा हो गया। हो रही है। हैं? सारा तो फालतू बोल रहा है, बेटी नू ना कहवे। माँ, मैं कोनी सुणूं अपनी बात। बेटी, जब मैं इसका किसी आगे जिक्र ना करती, हाथ जोड़ लियो, ना नाश करो ढूंढ का। तू हाथ ना जोड़, मन्ने लठ प्या देखेगा। भाई, मैं कोनी लठ मारण जोगी, मन्ने दाब ली गोडियां तले ए। भाई, नहीं हो रही सै। अच्छी बात कोनी है तो। के करां बुआ, मारां तो मर गए, ना मारां तो मर गए। मारां तो फेर नू माँ बाबू सब के साथ दुख झगड़ा आके 2 मिनट में। ना मारां दिया हाल है इनके। मैं तन्ने को माँ तो छूट दे रखी है। मैंने दे देख के गलत सिर में। भाई हो री छूट, तू तो तेरी न्यारी रोटी पोल्या कर और तू भाई तेरी न्यारी पोल्या कर। हाँ, इनके चक्कर में हमने भाई भाई और न्यारे पाड़ दो। और क्या करूं? थारी लुगाई बस की कोनी थारा, मैं क्या करूं? बेटा, यो तो नाज के नीचे दबे पड़्या, यो कोनी सुणे मेरी। मैं तन्ने कहूं हाथ जोड़ के, अपनी साथ ले जा बेटा। माँ, ले जा। मैं तो ले जाऊंगा। कोई ना। मैंने सोचा था, बुढ़ापे में भी ना बाहर के हाथ पड़ जाएगी, फिर कौन सेवा करेगा? कोई ना बेटा, म्हारी हम देखांगे सेवा की, हम सेवा कराण के लायक कोनी, हम कर ले। ले जा, आ री, एक बात था, बाहर ले जा, इस आड़े ने मेल जोल करवा दे इनका, समझा के ने। कोनी होण दे, मन्ने घणा जोर ला। साले मरखने खाकड़ की रात नू तणी रहे हैं। और फिर एकली रहा करती, ताऊ काम करा करती, सारा ढूंढ का एकली। कती ना चुस्क्या करती। जब भाभी आए पाछे उसके भी सींग जाम रहे हैं। तो वा के सींग मारे सै? मैं नू कहूँ बुआ, तू किसी बात कर रहा है, एक दूसरी ने देख के कोन राजी। इसी जगह ही मार देना, देखे कोन क्या हो गया था, कोई ना हो तो मर जाए लड़के। ना बेटा, मेरे बस की बात कोनी, झोटे झोटे लड़ो ये दोबारा और को बीच में मेरा और हाथ तोड़ दिया ना। भाई कुलदीप, बहुत गलत बात है। मेरी भाभी कदे कोन रोई थी, क्यां खातर भी, तमने रुआ दी बेटा। बुआ, हम के करां नू बता, नू बुझ ले माता, किस सामान की कहंदी, सामान नहीं आंदा हो, अरे बीमारी में दिखा के नहीं लेंदे वहाँ, ये भी रांडा के करां। नणद, मैं के मुंह दिखाऊं बाहर, डड़ बड़े बेटे री बहू लड़े। मेरे बसे बसाए घर के, मेरे के नजर लाग रही किसी की। नजर कोन लाग रही। तू सच्ची रहो बेटा, मेरा जतन बांध दे बेटा, मेरे बस की बात कोनी। हाथ ना जोड़ो आप। हाँ। मेरा बुआ, एक आधा मार दे मेरा, सारे करके खड़े हो जा, फिर माँ बेरा के भाई क्यों मारा करो, सुन लिया रो दो बात। के करूं, बिगानी जाइए भाई, मैंने को ना मारा करो भाई। ये रोज उठते पीटनी चाहिए, पूरे दिन जब सही रह सके। सुण दे, सुण दे तो ये सिर पर चढ़ी गई। अगर ना मारो, ना मारो, एक आधी बार दाब के राखर नहीं है बालक, तो ये आज ये दाब के जरूरत कोनी बुआ, उठते हैं दो मारा कड़ में, और जब पूरे दिन बढ़िया काम करेंगे, गारंटी है। कोई नहीं बेटा, जा कर ले काम, बैठ जा भाभी। के करूं नणद? कोई नहीं, बैठ जा। लुकाया कर, घर की लिछमी हो लुगाई तो। के करना बेबे इब? ना अड़ेगी ना वड़ेगी। भाई करना के है, मैं तो तेरे गैल ए चालूंगी, अड़े मैं ना रहूं। न्यारी हो जा इससे बढ़िया तो। भाई मैंने ये बात कर ली, ठीक है, ये मेरी बात ना सुनते, सारी कमी मेरे में काढ़ा है, तो मैं तेरे गैल ए चालूंगी, अपने घर ना चालूंगी, मन्ने ना रहना अड़े। चल। किसी बात करे बोल बेटी, ये छोटी मोटी नहीं हो जाया करे। छोटी मोटी बात ना होती माँ। ए बेटी। ये बात भी ठाण लगी के पिटू लियो गए उसको दोराई पे। कोई कोन पिट्टे, मैं रही क्या? हाँ, रहन दे माँ, तू भी मन्ने सुना दे, मेरी गलती काट दे। ना बेटा, हाथ जोड़ के कहूँ हूँ, इब कहीं और तने शिकायत नहीं मिलेगी लड़न की। मैं चाहे इसका जमा धोरा बंद की रहूं। मेरी बेबे पिटने खातर भेज रखी है हमने। ना बेटा, गलती तो फिर तेरी बेबे ने इतनी तो समझा, अक वा इसते बड्डी है, उसके आगे नहीं बोलना चाहिए। मेरी बेबे काम कोन करती है घर का? काम तो करे है, पर उन काम में कोई लखण तक कोन्या। अरे फालतू बोलने लाग रहा, दीदा कोनी, हम भी खड़े हैं, दिमाग खराब हो रहा है के? मौसा, आज ती मेरी बेबे कोई शिकायत नहीं आई थी। जब तक प्रिया बेबे आई है ना, जब तक दिक्कत होने लग गया। हाँ, हाँ भाई, मेरी तो सबसे दिक्कत है। एक तो तेरी बेबे ने तरीके से काम करना सिखाओ, ऊपर तो मैं ही गलत है। डट जा भाभी। रुक जा, 2 मिनट रुक जा। और बाबू, उरे दिमाग लगा लो, मेरे गैल भी तो बराबर हाथापाई हुई है। मेरे के माँ बाप पर रहे हैं के भाई कोनी आण जोगे, पर भले घर की हूँ, ये गलत ना जाने। तम तो घर के मुखिया हो, तम तो समझा सको इनने। तो तन्ने तेरी बाण भी तो समझानी चाहिए। तू सारा ने कहन लाग रहा, कदे मौसा ने कहे, कदे प्रिया ने कहे। अरे चुप हो जा तू, मारो थोबड़ा पे तेरा। मेरा तो मारे देगा बाबू। नहीं कोनी। हाँ भाई, वो कह रहे थे, बेटा तू जा आराम से, कोई दिक्कत ना है। अगर ये सीर रहेंगे तो ठीक है ना, इनके भांडे अलग अलग टेक दूंगा मैं। मौसा, मैं थारी जिम्मेवारी पर छोड़ के जा रहा हूँ मेरी बेबे तू चिंता ना करे बेटा, बेफिक्र रह तू। हाँ, अरे तेरी बेबे कोई दिक्कत हो ना बता दिए बस। जिम्मेदारी पर कोई बात नहीं बेटा, गुस्सा तू फालतू बोल रहा, जवाब ला जान लाग रहा बेटा, बीच में। ना जाइए बेटा। बोल बेटी, अब तू भी चल, ज्यादा बोलना पड़, पड़, पड़। घर क्या ना कौन बुलाया करे बे, बेवड़ ओड़ बातां पे। तेरे घर के तो नहीं बुलाए ना, मैंने अपने घर के बुलाए ना। जब इस घर के ना सुनते मेरी, तो मैं अपने घर के तो बुलाऊंगी। सुनते तो मेरी भी कोनी, फिर मन्ने तो ना बुलाए अपने घर के। ये भी बिना डटती गया जबान, कम से कम इब तो तो मेरे ते क्यों सुनाने लग रहे हो तुम सारे? सारी गलती मेरी है के? पंचायत। पंचायत के बगन हो रहा है। के रूम में वो जाया था, दोनों मेरी बेबे के लिए ले जाएगा। हाँ बेटा, तू चिंता ना करे, ये अलग अलग करूंगा इन्हें। इसतै तो बढ़िया इसने गेला ए जाण देता बाबू, यो घर तै ना पाटै हो। अरे डट जाए ब्रो। तेरा चप्पल मारूंगा, चुप हो जा, बीच में कई बार बोल जाए। कै बार कह ली मैंने, चुप हो जा तू। भाई, कोनी पार पड़े, मैंने देख लिया था सिस्टम। और ना ही बहुआं की पार पड़े। ये तो नूं रहे हैं, जणू एक दूसरे के दुश्मन हो रहे हो। बाबू, कोई फायदा नहीं पड़े करने का। लास्ट यो ही है, दिखण लागे, अपना न्यारे न्यारे टेक लिया। बाबू, मेरे तो एक ए समाधान है, मेरे इसका काम करेड़ा कोनी पसंद आवे। या आराम से बेड पे बैठो, सारा काम मैं कर लूंगी अकेली। तो रुक जाए एक बार। या कर दिए, मैं जाने के। फैसला करे हैं और के करे हैं? पागल ना खड़े है। ऐसे मारो तो मुंह पर। ओ भाई, मारण की जरूरत कोनी, अपने अपने बालकां ने ले लो और चुपचाप बैठे रहो भाई, हम अपनी बनाई खा लेंगे। ठीक चले? तो बना खा लोगे? तो देख ना दो रे। बना के देंगी। बना के देंगी। और जिसका भी कोई हम रोटी पहले बन जा ना, उसे खा खा दे। बस। इसे गुलगुले खवाऊं बेबे, रोज दूध बात है, तुम देखते कोनी। रोटियां पर पड़ गए इनके, रोटियां पर पड़ गए ना। ना तो मेरा तो कमर में चोट ला रही, मेरे पर तो किमे बनता कोनी। मैं तो नूना हांड आई, नूना हांड आई। ठीक सै, बडली घणी, बडली घणी सफाई की बनाओ, इसे का खा। ये हमने तो कोई सफाई की जरूरत नहीं है, आराम से रह जाओ। कोनी बुआ, रह लेंगे। ठीक सै तो इनका ही रह लो तो। ठीक सै राजी, होगी, होगी राजी। भाई, कोई फायदा कोनी खड़ा करने का। ठीक सै। आगा नो ठा ले अपने डोकरे। देख, देख के अलग अलग। राज्य में कौन न्यारा होया करे बुआ? अरे तो भाई, पूरा मचा रहा है। आज नहीं तो कल न्यारा तो होना है। वैसे? तो देश बस रहा, कोई बस रहा, न्यारे हो गए ना। खड़ा तो भांडा जुड़ जाएगा। और दो तीन फालतू जी नहीं भाई। कर दे भाई इनके भांडे। ठीक सै बेटा, अपना अपना काम करो। अब तू चाल भी चलना। ठीक सै, आपां भी कोन धरां, अंदर जाएगी, आ रही है। हाँ, यो भांडा और फोड़ दे मेरी बुआ के सिर। ठीक कहूँ, तेरी बुआ सिर की है। तन्ने जाम राखे है ना, तू ही धरवा सामान, सुन गी? बुआ ना और बदनाम कर दे तू खामखा में। किसे की जरूरत कोनी, वहाँ पर धर लेंगी। अरे आई सूं भाई मैं त्योहार पर राजी खुशी खातर, इब इनके भांडे भांडदी हांडूंगी के मैं? मैं कोन भांडूं भाई। पर एक बात सै बुआ, तेरा तो फायदा हो गया। क्या तो भाई? और दो दो जगह तो न्यारा न्यारा ठा होगा इतने। ए रे, ए मेरा भाई दे दे, ये बात चल रही है। मन्ने को तारे।